कतको झन कहत रथे, "ये घर ल मैं बनाएंव, ये खेत ल मैं बनाएंव, ये बखरी ल मैं बनाएंव, ये खेत ल मैं बनाएंव, ये सब ल मैं बनाएंव।" अच्छा, तोर दाई कोन बनाइस, तोर ददा कोन बनाइस, अउ तोला कोन बनाइस? अरे पगला, ते कहीं नहीं बना, बतात हंव। सब ल पहिली भगवान ह बना दे हे। ये माटी ल कोन बना हे? ते बना हस। ये पथरा ल कोन बना हे? ते बना हस। ये रूख राई ल कोन बना हे? ते बना हस। सबो ल परमात्मा बना हे। लेकिन ते कहत हस, "ये ला मैं बनाएंव, वो ला मैं बनाएंव, वो ला मैं बनाएंव।" अब मान लो जाए तोर में औकात हे बनाए के, त अतका बड़ ढेला बना के दिखा दे जी, चल, ये दे, अतका बड़ ढेला बना दे, तहन मैं जान डारहूं। अतका बड़ पथरा बना दे ना, तहन मैं जान डारहूं, हाँ, ते बना हस कहिके। ये संसार ला भगवान बना हे, सिर्फ ते आकार भर दे हस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। कोई छोकरा मन गलत सलत बात करत हे ना, त छोकरी मन सहो मत, बतात हंव मैं, जवाब दो ओला, दुर्गा बन जाओ, काली बन जाओ। वो दिन चाहा पियत रहन, कुरुद में एक झन सेव बेचत रहा, एक झन ओती ले एक झन टूरा फटफटी में आइस, कर कर कर। अब उही का डिस्क ब्रेक ला दबा लीस, अब वो सेव बेचत रहा ते छोकरी ल का कहत रहा, "आऊ ललिता, आज तो जहर लगत हस।" छोकरी कथे, "आ ना रोगहा, चांट के मर जा" किहिस। वो टूरा फर्र के भागिस गा, लहुट के तक नहीं देखिस। तब मैं कथों, कभू कभू दुर्गा घलो बने लागथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। फिंगेश्वर में एक घांव चाय पियत खड़े रहंव, फिंगेश्वर में एक घांव चाय पियत खड़े रहंव, गरगर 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 एक ठन कार आइस। अब वो चाहा दुकान कर उतरिस, अब चाहा दुकान कर रुकिस तहन उहां ले एक झन सर निकलिस अपन गुड्डू ल धर के, अब वो कार ले एक झन मैडम निकलिस अपन कुकुर ल धर के। अब वो लइका ह मम्मी, मम्मी, मम्मी अइसे कहिके अपन मम्मी बर रोवत रहा। त ओकर मम्मी का कहत, "बेटा, पापा के पास रहो, पापा के पास रहो, मेरे पास तो टॉमी है ना।" वो कुकुर के टॉमी नाम हे, कुकुर ला टॉमी कहत रहा। अब वो चाय ल पियत पियत देखत रहा, टॉमी, किचमी, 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 अइसे करत रहा, तहन वो टॉमी नाने चुन कुकुर, सादा वाला झबला कुकुर धर रहा हे नी, ते कुकुर हा अइसे चाटत रहा हे गा ओकर गाल ला। मैं कहेंव, "हे भगवान, लइका ह कल्लई अकन ले रोवत हे, ओकर खुद के जनम दे हे ते लइका कल्लई अकन ले रोवत हे, अब ये कुकुर ला पाए हे, अब किचमी, किचमी, किचमी करत हे। अगले जनम में ए कुकुर के जोड़ी बना देबे एला।" हाँ, तहन किचमी, किचमी खेलत रही दुनों झन। बोलो शंकर भगवान की जय। एक बार साग भाजी ले बर गे रहंव, साग भाजी लेवत रहंव, एक झन ओ ओती ले स्कूटी में आइस गा, गर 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 गर, आंख ले दता दिस मोर ऊपर, पूरा धोती गोबर गोबर पहिर रहे, फुल पैंट, टी शर्ट, अउ वो मुंह कान ल मनमाने अइसे वाला बांधे रहे नी, अइसे वाला का ये दे, अभी चलत नहीं तिसने, अइसे मुंह कान ल अइसे तोप ढाक के वाला, का अइसे बांधे रहे मनमाने। अब मोर दिमाग खराब होगे, "देखो न भैया कैसे चलाते हो जी, ठीक से चलाओ," अइसे कहिके। तब वो मुंह ल बांधे रहा तेला खोलिस, तब भैया नो हे भौजी हे। बोलो शंकर भगवान की जय। पानी बिना ये जिंदगी पूरा बेकार हे। पानी भगवान हे, पानी नहीं रही ते दिन ले जीबे ते हे, चल बता। पानी हे त वो पानी ल पियत हस त जियत हस, त पानी भगवान हे नहीं, त पानी के रक्षा करो, पानी के सेव करो। जल ही जीवन है, जल है तो कल है। ये सूर्य भगवान हे, ये सूर्य हे तउन ये संसार ला अंजोर करत हे, लेकिन आज तक हमर मन से कोई बिल नहीं ले। कैसे? बिजली बिल वाला मन हा, लट्टू वाला मन हा हमर मन कर महीना के महीना बिजली बिल भेज देथे। 100 रुपया, 200 रुपया जो भी आथे ओला हमन पटाथन, लेकिन सूर्य भगवान ला आज तक हमन बिजली बिल नहीं देहन। त सूर्य भगवान के बिल इही हरे, सुबह कुन स्नान करे के बाद एक लोटा पानी धर ले कोई भी पौधा में, "ओम सूर्य देवाय नमो नमः", अइसे कहिके सूर्य भगवान के नाम लेके चढ़ा दे, वो भगवान सूर्य जी के आशीर्वाद मिल जही तोला। बोलिए सूर्य भगवान की जय। भगवान तो हमर पास में हे जी, पानी के रूप में हे, हवा के रूप में हे, आगी के रूप में हे, चंद्रमा के रूप में हे, माटी के रूप में हे, अउ हमर माँ बाप के रूप में हे। भगवान ला यदि जानना हे, त माँ बाप ला जान लव, आगी ला जान लव, पानी ला जान लव, सूर्य ला जान लव, अउ गुरु ला जान लव, तहन भगवान मिल जही। बोलो राधे राधे। राधे राधे। का हवा भगवान नो हे? हवा भगवान हे। जे हवा ला हमन घेरी बेरी लेवत हन, जे हवा ला हमन घेरी बेरी लेवत हन, वो भगवान। ले तो ते हवा ला कोनो 5 मिनट रोक के देख ले शरीर में, 5 मिनट नहीं, सिर्फ 1 मिनट। मुंह ल दबा, एती नाक ला दबा, आधा मिनट में तोर केरा पान बंधा जही, बतात हंव। तब वो भगवान आय कि नोहे? हैं? हवा भगवान हे। अउ ओकर रूप ये संसार में समाये हुए, लेकिन हमन पहिचानन त आँखी मोतियाबिंद हो गे। बोलो राधे राधे। राधे राधे। हमन कहत भर रथन, का कहत रथन? हम हिंदू हैं, हम हिंदू हैं, हम हिंदू हैं। का पथरा के हिंदू हस तेहा? हैं? हिंदू धर्म के एक भी गुण नहीं हे तोर में, एक भी लक्षण नहीं हे। न माथ म चंदन हे, न गला म कंठी के माला हे, न शिखा हे, न मुख में राम के नाम हे, न घर में रामायण के ग्रंथ हे। अउ कहत भर हस तेहा, हम हिंदू हैं, हम हिंदू हैं। पथरा के हिंदू हस तेहा। हिंदू हरस त राम राम कह, गला में तुलसी के माला पहिन, मस्तक में चंदन लगा, अउ ये संसार वाला मन के सेवा कर, तभे ते हिंदू बनबे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आदमी मर गया जाति पाति धर्म के चक्कर में। मैं ब्राह्मण, ये शूद्र, ये वैश्य, ये क्षत्रिय, मैं केवट, मैं साधु, मैं संत। अरे, दुनिया में भगवान ह सिर्फ एक ही जाति बनाए हे, वो हरे मानव जाति। सब एक में मिल के रहो, तब ताकत आही। सब एक होके रहो, तब ताकत आही। अउ जब तक के हमन एक नहीं होबो, तब तक के ये विदेशी मन हमन ला मारत मारत कुदाही, मारत मारत कुदाही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। गौ माता की सेवा करो भैया। ओ गौ माता कोई साधारण नोहे, जे गौ माता के शरीर में 33 कोटि देवी देवता निवास करथे। आज ओ गौ माता के आंखी में आंसू हे, रोवत हे। कथे, बेटा हो, जियत भर ले तुंहर मन बर कमाएंव रे, तुमन ला दूध देंव रे। मोर बेटा जनम धरिस, तेला तुंहर खेत में नांगर जोते बर मैं तुंहर घर भेज देंव रे बेटा हो। मैं जब मर जहूं रे, त मोर चमड़ी ल घलो तुमन निकाल के ले जहू बेटा हो। तुंहर पांव म कांटा नइ गड़े, चप्पल बना लेहूं बेटा। अतेक गौ माता हे तौन हमला बलिदान देथे। ओ गौ माता हमर जिंदगी में हमेशा आशीर्वाद देथे, लेकिन हमन गौ माता ला कभू समझ नइ पाएन, ओ गौ माता ला कभू समझ नइ पाएन। बोले गौ महारानी की जय। जे कप में ते चाय पीथस नहीं, ते कप ला ते विम बार में धोथस, विम बार में। अउ जे कोटना में गौ माता हा चारा चरथे, वो कोटना कर जाबे नहीं, त इतना बस्सात रथे, इतना बस्सात रथे, इतना बस्सात रथे, नाक नइ दे जाय। हाँ। अब एती मनमाने खिचड़ी खवात ते दिन पूजा भर करत हे, जय गौ माता, हमको कुछ नहीं आता। एके दिन पूजा करे ल काय पथरा होही? सेवा करना हे, सबर दिन सेवा करो। बोलो गौ महारानी की जय। अपन मछरी कुकरी खावत हे, खावत हे, गौ माता ल घलो खवावत हे। कइसे? अपन खा लिस, अब वो धोवन पोछन पानी जतका हे नहीं, गंदा पानी लेके तेला वो कोटना म डार दिस। अब वो कोटना म डारिस, पसिया मसिया सुद्धा तेला गौ माता पियत हे नहीं, मछरी के ओकर पानी ला, कुकरी के ओकर पानी ला, एक आकन डल्ला मल्ला के घुरघुरहा बाचे तेला लेके कोटना म डारे, तेला गौ माता पियत हे। अब ते जानत हस, गौ माता के शरीर में 33 कोटि देवी देवता के वास हे तेला। अइसे? अउ जानबूझ के ये सब काम ला करत हस तेहा, त तोर ले बड़े पापी कोई नहीं हे, ते नरक में जाबे। बोलो शंकर भगवान की जय।